जी कुछ टेक्निकल गड़बड़ी हो गई रहा जौना के चलते कुछ विलम्ब भइल। हम क्षमा के साथे वानगी के तौर पर अपन परिचय से शुरू करतानी। परिचय देखल जा, ये परिचय के माध्यम से हम अपना के प्रस्तुत करतानी। छोटू शास्त्री जी, जय भोजपुरी। कि हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ के जिला ह देवरिया डाखाना भाट पार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ कि बरम बाबा डीह बाबा बाड़ी काली माई, बरम बाबा डीह बाबा बाड़ी काली माई, बाबा जटहवाया बरने दाई, देवताया देवी के महिमा अपार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ। ते दूगो सड़कियन के जहवा मिलान बा। भाई सुनील कुमार तंग जी के भी बहुत बहुत धन्यवाद। कि दूगो सड़कियन के जहवा मिलान बा, कोना पर छोट एगो आपन दुकान बा, ओही में बा हमरो घरवा दुआर, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ। हमारा गांव की अगल बगल के कुछ गांव के नाम हम ले ले बानी। कि उत्तर बसल बा माली छापर गौआ, मधुबाला सिन्हा जी के भी बहुत बहुत नमस्कार। कि उत्तर बसल बा माली छापर गौआ, दक्षिण जावा डिहबा गौआ के नौआ, के पूर्व पुरैना पश्चिम बेल पार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ। त मेहरौना मधुर ओझा के टोला, मेहरौना जोगौर ओझा के टोला, मधुर में बाणे बड़ाइया भोला, ते सोहन पार टिकम पार हमरे जवार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ के जिला ह देवरिया डाखाना भाट पार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ। ते 40 घर आहिर 8 घर डूबे, 40 घर आहिर 8 घर डूबे, 22 घर हरिजन से निभेला खूबे, कि 5 घर धोबी 5 कुहार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ
BM उपाध्याय जी के भी प्रणाम। कि प्राइमरी मिडिल और डिग्री ले शिक्षा, प्राइमरी मिडिल और डिग्री ले शिक्षा, होले पढ़ाई दियाला परीक्षा। तरही केहू अनपढ़ न केहू गंवार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ। ते चारू ओर बिजलिया सड़के के जाल बा, चारू ओर बिजलिया सड़के के जाल बा। गौआ तनी के बायदमी बेहाल बा, कि बाहरा जोर बाटे भीतरा अन्हार, हवे छोटी चुकी गौआ। ब्रजभूषण मिश्र जी के प्रणाम। प्रणव पराग जी के नमस्कार। कि हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ। एगो निहोरा बा, कविता तो बहुत लंबा बा, लेकिन एगो अंतिम बंद हम सुनाओ तनी निहोरा के साथ है। कि आवे के होखे तो फोन के आएब, आवे के होखे तो फोन के आएब, नाही त गाँवे में हम ना भेटाएब, नाही त गाँवे में हम ना भेटाएब। 9973555321, 9973555321। कहब त हम अपन नंबर बताएब, के बिनती बारौआ से ई बार बार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ। के जिला देउरिया डाखाना भाट पार, हवे छोटी चुकी गौआ धनौती हमार, हवे छोटी चुकी गौआ। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। जे भी ये चैनल से जुड़ल बा, सभी श्रोता सबके हमार बहुत बहुत प्रणाम। भोजपुरी, हमार भोजपुरी का हो एगो छोटहन रचना आप सबके सामने हम परोस रहल बानी। भोजपुरी के सम्मान में भाई सुरेश कुमार जी, दिवाकर उपाध्याय जी, सबके बहुत बहुत नमस्कार, धन्यवाद। भोजपुरी के महत्व सुनल जा। कि हमार भोजपुरी है माथे के रोरी, हमार भोजपुरी है माथे के रोरी, हमार भोजपुरी है। सुंदर सरस मधुर अति कोमल, सुंदर सरस मधुर अति कोमल, शीतल जैसे कुइया के जल, बोली लागे जैसे केहू, बोली लागे जैसे केहू, देला मिश्री घोरी, हमार भोजपुरी है माथे के रोरी, हमार भोजपुरी है माथे के रोरी, हमार भोजपुरी है। त भाषा भाव छंद मन मोहे, भाषा भाव छंद मन मोहे, सुर लय ताल अंग में सोहे,
सुर लय ताल अंग में सोहे, त कर श्रृंगार खाड़ चौकठ पर, कर श्रृंगार खाड़ चौकठ पर, जैसे गाँव के गोरी हमार भोजपुरी है, माथे के रोरी हमार भोजपुरी है, माथे के रोरी। घर घर होके संझा पराती, घर घर होके संझा पराती, तुलसी चौरा दियना बाती, तुलसी चौरा दियना बाती, त बिरहा ठन के सिवाने में, बिरहा ठन के सिवाने में, और पलानी में होरी हमार भोजपुरी है, माथे के रोरी हमार भोजपुरी है, माथे के रोरी। त माथे पगड़ी कान्ह चदरिया, माथे पगड़ी कान्ह चदरिया, दावत राहे मरद भोजपुरिया, दावत राहे मरद भोजपुरिया। त बात बात में मोछिया ऐठे, बात बात में मोछिया ऐठे, बहिया देत मरोरी हमार भोजपुरी है, माथे के रोरी हमार भोजपुरी है, माथे के रोरी। आखिरी बंद बा कि आई भाई बहिना आई, आई भाई बहिना आई, भोजपुरी के पढ़ी पढ़ाई, भोजपुरी के पढ़ी पढ़ाई, माई के बोली ना बिसरे, माई के बोली ना बिसरे, बिनती बा कर जोरी हमार भोजपुरी है, माथे के रोरी हमार भोजपुरी है, माथे के रोरी हमार भोजपुरी है, माथे के रोरी हमार भोजपुरी है। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। आप सब राजनाथ सिंह जी, राकेश जी के बहुत बहुत प्रणाम, आशा सिंह जी के प्रणाम, तारकेश्वर राय जी के प्रणाम, अरविंद श्रीवास्तव जी के जय भोजपुरिया, जय भोजपुरी, मधुबाला सिन्हा जी, सारण भोजपुरिया समाज के हमार बहुत बहुत प्रणाम बा। अब सुनल जाए वो पूर्वी हम सुनावे के कोशिश करतानी, क्योंकि आप सब जहाँ से जुड़ल बानी वो पूर्वी के खान ह, तो हम चाहतानी कि आप सबके एगो भोजपुरी के हम गीत सुने थी, पूर्वी गीत सुनाई। अब देखल जाए कि भोजपुरी के का मिठास बा, का दर्द बा, ये गीत में हम कोशिश कैले बानी कि काटे से न काटे सैया, काटे से न काटे सैया, बिरहा के रतिया राम, बिरहा के रतिया से करे जा सालना, से करे जा सालना, तोहरी सांवरी सुरतिया करे जा सालना,
तोहरी सांवरी सुरतिया। जहिया से गईल नाही भेज कौन पतिया है राम। जहिया से गईल नाही भेज कौन पतिया है राम। भेज कौन पतिया से अकेले सहीना। सैया के तनाय पतिया अकेले सहीना। सैया के तनाय पतिया अकेले सहीना। किलरी का गदेलवा के बांधी गईल गतिया है राम। लरिका गदेलवा के बांधी गईल गतिया है राम। बांधी गईल गतिया से बजर के कैलना। सैया काहे दोना छतिया बजर के कैलना। सैया काहे दोना छतिया बजर के कैलना। कि बोली से कुबोली बोले तोहरो संगतिया है राम। बोली से कुबोली बोले तोहरो संगतिया है राम। तोहरो संगतिया से करे जा रे ना। सैया नन दो के बतिया करे जा रे ना। सैया नन दो के बतिया करे जा रे ना। कि खेतवा जोताते नहीं खे परल परतिया है राम। खेतवा जोताते नहीं खे परल परतिया है राम। परल परतिया से बरखवा बीनाना। से बरखवा बीनाना। सैया तर से धरतिया बरखवा बीनाना। सैया तर से धरतिया। तो केई कैली जादू टोना केई मरली मतिया है राम। केई कैली जादू टोना केई मरली मतिया है राम। केई मरली मतिया से डेराला जियरना। कौन भइली सवतिया से डेराला जियरना। कौन भइली सवतिया से डेराला जियरना। आखिरी बंद कि कहले सुभाष कहीं केतना विपतिया है राम। गावेले सुभाष कहीं केतना विपतिया है राम। केतना विपतिया से घरवा रहितिना। से घरवा रहितिना। कटती संग ही ससतिया से घरवा रहितिना। कटती संग में ससतिया से घरवा रहितिना। सैया घरवा रहितिना। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। सारण भोजपुरिया समाज के सब श्रोता सबके हमार बहुत बहुत प्रणाम बा। आप सबके बहुत बहुत आशीर्वाद बा, धन्यवाद बा।
आप सबके आदरणीय विमलेंदु जी पांडे के एगो निहोरा रहल है कहीं माई वाली गीत पढ़े के, तो हम माई वाली गीत पढ़ता नहीं आप सबके सामने, जौन हमार पहचान बनल। जब भी गीत सुनाई लें तो हमरा बुझाला कि माई हमारे सामने खड़ा बाड़ी। सुरेश कुमार जी के बहुत बहुत धन्यवाद, अखिलेश्वर मिश्र जी के बहुत बहुत प्रणाम। ये गीत जौन हमार पहचान बनल, माई के तना सुना पौली, लेकिन जब भी रचना के पढ़ी लें बुझाला कि माई हमारी सामने खड़ा बाड़ी, माई सुनत आड़ी। आप वो सब सुनल जा कि जग में माई बिना के हुए सहाय ना होई, कि जग में माई बिना के हुए सहाय ना होई, सहाय ना होई। केहू केतनो दुलारी बाकी माई ना होई, केहू माई ना होई, केहू माई ना होई। कि जग में माई बिना के हुए सहाय ना होई, केहू केतनो दुलारी बाकी माई ना होई, केहू माई ना होई। के सुख दुख रतियाँ दिनवा सहली, कबही मुँह से कुछ ना कहली। के सुख दुख रतियाँ दिनवा सहली, कबही मुँह से कुछ ना कहली। के उनका अचरा से बढ़ के रजाई ना होई, रजाई ना होई। केहू केतनो दुलारी बाकी माई ना होई, केहू माई ना होई, केहू माई ना होई। कि अपने सूखल पाकल खाके रखली सबके भरम बचा के अपने सूखल पाकल खाके रखली सबके भरम बचा के उनकर रोवा जे दुखाई त भलाई ना होई, भलाई ना होई। केहू केतनो दुलारी बाकी माई ना होई, केहू माई ना होई, केहू माई ना होई। कि देवता देवी रोज मनावे, हमरे खातिर रोवे गावे। कि देवता देवी रोज मनावे, हमरे खातिर रोवे गावे। के उनका नेहिया से बढ़ के दवाई ना होई, दवाई ना होई। केहू केतनो दुलारी बाकी माई ना होई, केहू माई ना होई, केहू माई ना होई। कि रुपया पैसा लाख कमैब, सुंदर रंग महल बनवैब। के सुंदर रंग महल बनवैब, रुपया पैसा लाख कमैब। के सुंदर रंग महल बनवैब, रुपया पैसा लाख कमैब। के उनका सेवा से त बढ़ी के कमाई ना होई,
कमाई ना होई केहू केतनो दुलारी, बाकी माई ना होई केहू, माई ना होई केहू, माई ना होई। आशा सिंह जी के भी हमारा नमस्कार व प्रणव पराग जी के कि माई आखिर माई होली, अमृत जैसन जे कर बोली। कि माई आखिर माई होली, अमृत जैसन जे कर बोली। कि माई आखिर माई होली, अमृत जैसन जे कर बोली। के उनका बोलिया से मीठता मिठाई ना होई, मिठाई ना होई केहू केतनो दुलारी, बाकी माई ना होई केहू, माई ना होई केहू, माई ना होई। आखिरी बंद बा कि महिमा माई के बा भारी, चरणन में सुभाष बलिहारी। के महिमा माई के बा भारी, चरणन में सुभाष बलिहारी। कि देवता देवी के भी वैसन सुंदर ताई ना होई, सुंदर ताई ना होई केहू केतनो दुलारी, बाकी माई ना होई केहू, माई ना होई। कि जग में माई बिना केहुए सहाय ना होई केहू केतनो दुलारी, बाकी माई ना होई केहू, माई ना होई केहू, माई ना होई। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। और जे भी ऐसे जुड़ल बा पुष्पा जी के भी बहुत बहुत धन्यवाद। BM उपाध्याय जी के बहुत बहुत नमस्कार। पुष्पा कुमारी जी के आशीर्वाद। सारण भोजपुरिया समाज से जितना जुटल श्रोता सब बा, ये जुड़ल बा, वो सबके हम प्रणाम करतानी, नमस्कार करतानी। एक रचना और सुनल जा। आज समाज में जौन कुल हो रहल बा, वो समाज में माई बाप के का प्रतिष्ठा बा, का इज्जत बा, ये बात सभे जानता, समझावे के कहे के नहीं खे। लेकिन हम कोशिश कैले बानी कि समाज में एगो संदेश जा, ये चीज़ के दिवाकर उपाध्याय जी के बहुत बहुत नमस्कार, कि ये संदेश जाओ कि माई बाप कुछ हमें जरा चलते हम इस शरीर के पौली। रचना सुनल जा कि माई माई बाबू हमें घर के सिंगार, बबुआ काहे समझेल इनका के भार बबुआ। के माई बाबू हमें घर के सिंगार, बबुआ काहे समझेल इनका के भार बबुआ, काहे समझेल इनका के भार बबुआ। त जेकरा चलते तनवा पवल, काहे उनका के बिसरौल। कि जेकरा चलते तनवा पवल, काहे उनका के बिसरौल। के अपना मनवा में कर तू विचार, काहे समझेल उनका के भार बबुआ, काहे समझेल
उनका के भार बबुआ। तक पोरा कान्हे रोज खिलौले, तोहके नीमन बात सिखौले। कि कोरा कान्हे रोज खिलौले, तोहके नीमन बात सिखौले। कोरा कान्हे रोज खिलौले, तोहके नीमन बात सिखौले। रखले पुतरी में तोहके, सम्हार बबुआ काहे समझेल उनका के भार बबुआ। माई बाबू हऊँ घर के सिंगार बबुआ काहे समझेल उनका के भार बबुआ। त जहिया डोली तोहर सजौली, गाड़ल पैसा खूब लुटौली। कि जहिया डोली तोहर सजौली, गाड़ल पैसा खूब लुटौली। कि जहिया डोली तोहर सजौली, गाड़ल पैसा खूब लुटौली। कि छतिया खूब फुलाइल तोहरा के, निहार बबुआ काहे समझेल उनका के भार बबुआ। काहे समझेल उनका के भार बबुआ। त एक बेर तोहरो दिनवा आई, ओहि दिन तोहरा बहुत बुझाई। कि एक बेर तोहरो दिनवा आई, ओहि दिन तोहरा बहुत बुझाई। एक बेर तोहरो दिनवा आई, तहिया तोहरा बहुत बुझाई। कि तोहरा आगे आई करनी, तोहार बबुआ काहे समझेल उनका के भार बबुआ। कि तोहरा आगे आई करनी, तोहार बबुआ काहे समझेल उनका के भार बबुआ। काहे समझेल उनका के भार बबुआ। त जहिया सबसे बाउर होइब, तहिया 100 आंसू रोइब। कि जहिया सबसे बाउर होइब, तहिया 100 आंसू रोइब। ओही दिन याद आई माई के, दुलार बबुआ काहे समझेल उनका के भार बबुआ। काहे समझेल उनका के भार बबुआ। त उनकर जियरा जो डहकैब, केतनो तीरथ धाम नहैब। के उनकर जियरा जो डहकैब, केतनो तीरथ धाम नहैब। के बतिया साँच कहिले होई सब बेकार बबुआ काहे समझेल उनका के भार बबुआ। काहे समझेल उनका के भार बबुआ। आखिरी बंद देखल जा। माई बाप के कर्जा केहू जिंदगी में ना उतरले बा ना उतारी। बहुत लोग कह के मर गईल राजा से रंक, लेकिन केहू माई बाप के कर्जा ना उतारल। आखिरी बंद सुनल जा। कि करी के लाख जतन सब हर लें, कर्जा कहाँ सुभाष उतर लें। कि करी के लाख जतन सब हर लें,
कर्जा कहाँ सुभाष उतर लें, करके लाख जतन सब हर लें। कर्जा कहाँ सुभाष उतर लें, देख दुनिया में अखिया पसार बबुआ काहे समझेल उनका के भार बबुआ काहे समझेल उनका के भार बबुआ। कि माई बाबू हउए घर के सिंगार बबुआ काहे समझेल उनका के भार बबुआ काहे समझेल उनका के भार बबुआ। आप सबके बहुत बहुत धन्यवाद। जे आशीर्वाद लायक बाव के आशीर्वाद, जे प्रणाम लायक बाव के प्रणाम करतानी। सारण भोजपुरिया समाज के हम बहुत बहुत आभारी बानी कि आप सब हमके मौका देहली, अवसर देहली कि आप सबके समक्ष सामने हम प्रस्तुत भइली। एकरे खातिर हम बहुत आभारी बानी। श्री ज्वाला सिंह जी के, भाई सत्य प्रकाश यादव जी के, बाबू रामेश्वर गोप जी के, आ सबसे बढ़न आभारी बानी हम आदरणीय विमलेंदु भूषण पांडे जी के, भाई प्रणव पराग जी के, ये सब की प्रेरणा से आप सबसे मिले के मौका मिलल, हमरा कोई सुने सुनावे के मौका लागल। आप सबके सुभाष पांडे जी के भी बहुत बहुत धन्यवाद, आशीर्वाद आ प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद। चूँकि अस्वस्थता के कारण बहुत हम नहीं सुना पावत, लेकिन फिर मौका लागी, फिर अवसर देव तो हम बहुत कुछ सुनाएब। आप सबके बहुत बहुत धन्यवाद।